वर्मा वीडियो विजन पेश करा करदे न डोगरी रेडियो धारावाहिक लल दिद्द। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल दिद्द पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार न मोहन सिंह। संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। ते आओ सुनचै लल दिद्द दी त्री कड़ी। हेत-भेत ते सच्चै गै किश निं दिंदी। रातीं रोज जबरदस्ती गै करनी पौंदी ऐ। हिलदी-झुलदी गै नेईं। गल्ल ते किश जरूर ऐ। केह् पता मां सच्च गै आखा दी होऐ। चलो, रातीं एह्कड़ी अजमाइश करियै बी दिक्खी लैन्ने आं। मेरी गल्ल धरोइयै सुन। अज्ज मेरी जाग मूंह् न्हेरे गै खु'ल्ली गेई। बाह्र चाननी च सब किश साफ-साफ लब्भा 'रदा हा। इन्ने चिरे गी मिगी बाह्रला भित्त खु'लदा सेही होआ। में लवी होई गेई। तेरी एह् सभानो बाह्रा आई ते अपने कमरे अ'ल्ल चली गेई। ओह् इ'यां चला दी ही जि'यां कोई बुत्त जन निं चलदा। छड़ा बैह्म ऐ तुगी। में अपनी अक्खीं दिक्खेआ उसी बाह्रा औंदे। में बी रात जागो मिट्टी च गै कट्टी ऐ। केईं बारी उसी ढोइयै दिक्खेआ, ओह् उत्थै गै ही सुत्ती दी। तेरा मतलब ऐ में झूठ बोल्ला नी आं? किश समझा निं औंदा। तूं लल कोला गै की निं पुच्छी लैंदा? ठीक ऐ, तेरे सामनै गै पुच्छना। चल। अज्ज रातीं तूं बाह्र गेदी ही? हां। पर में ते चेचा दिक्खेआ हा, तूं सुत्ती दी ही। हां, सुत्ती दी ही। सुत्ती-सुत्ती दी सुखने च बाह्र निकली गेई ही। में रोज गै जन्नी आं। खेतरें, जंगलें च फिरना मिगी शैल लगदा ऐ। में अपने ग्रां बी जंदी ही। उत्थै दिनें जंदी ही, इत्थै रातीं जन्नी आं। उत्थै जागदी जंदी ही, इत्थै सुत्ते दे। में तुगी अपनी अक्खें बाह्र औंदे दिक्खेआ हा। में कदूं आखेआ नेईं? हां, में नेईं गेई। फ्ही तूं की आखा नी सुत्ते-सुत्ते गेई ही? मतलब सुखने च गेई ही? खुशवा, सुखने च गै गेई ही। पर में तुगी साम-धाम बाह्र औंदे दिक्खेआ हा। में केह् आखी सकनी आं, तुसें दिक्खेआ होग। एह् कि'यां होई सकदा ऐ? तूं अंदर बी सुत्ती दी ही ते बाह्र बी घुम्मन-फिरन गेदी ही। मिगी निं पता, में अंदर सुत्ती दी ही जां नेईं, पर में रोज बाह्र घुम्मन-फिरन जन्नी आं। पुत्तरा, तुगी टपला लग्गी गेआ होना ऐ। नींदरा च हत्थ बधाइयै टटोलेआ होग ते सोचेआ होग जे इ'यै सुत्ती दी ऐ। तुस ठीक आखा दे ओ। इ'नें सुत्ते-सुत्ते हत्थ बधाया होग। सच्च ऐ, में बाह्र गेदी ही। अज्ज ते मिगी सिद्ध गुरुदेव लब्भे हे। सब झूठ, निरा झूठ। नेईं, नेईं, में झूठ निं आखा दी। गुरुदेव ने मिगी आपूं आखेआ ऐ जे उ'नें संस्कृत दियां नमूलियां कताबां अपने चेले हत्थ भेजियां न ते कन्नै उ'नें तकीद कीती दी ऐ जे उ'नें पोथियें गी सांभियै रक्खां। हे परमेश्वरा, एह् केह् ब्हान्ना बरतेआ साढ़े कन्नै? चल पुत्तरा बाह्र, मेरा ते कालजा सरतोन लगेआ ऐ। एह् सब संजोगें दी गल्ल ऐ जे लल गी सुखने च सिद्ध मोल होर लब्भे ते उ'नें पोथियें दी गल्ल कीती ते उं'दा चेला पोथियां लेइयै आया। ऐसा मते बारी होंदा ऐ, मते जनें कन्नै होंदा ऐ। इसदे च ओपरी कोई गल्ल नेईं ते ना गै कोई घाबरने आह्ली गल्ल ऐ। एह् कोई संजोग नेईं। में अक्खें दिक्खी दी गल्ल झूठ कि'यां मन्नां? एह् जनानी नेईं, कोई शै बला ऐ। इस डैना गी दुमड़ा पलेस पाइयै घरा कड्ढी देओ, नेईं तां इन्न सारें गी खाई जाना ऐ। तूं घाबर नेईं मां, अज्ज सारी रात जागियै में ओह्दे पर नजर रक्खङ। तुगी अपनी सुद्धिया ते होंदी निं, तूं कुसा पर केह् नजर रक्खनी ऐ? में आखा नी तुसें सारें, मगरा खानी पछताना ऐ। मेरी गल्ल चेता रक्खेओ तुस। तूं जानी चैंता करा नी दामोदर दी मां, ऐसियां गल्लां होंदियां आइयां। सब अपने आप तुगी ठीक लग्गन लगी पौना ऐ। कैसी रुज्झी दी ऐ इ'नें पोथियें च। में अंदर आया, आइयै रजाई च बी बड़ी गेआ, पर इन्नै मजाल ऐ जे कताबें परा सिर चुक्केआ होऐ। दीए दी लोई च कि'यां मगन होइयै कताबें च सिर दित्ते दा ऐ। दीन दुनिया दी कोई खबर गै नेईं। पुच्छां ते सेही जे ऐसा केह् ऐ इ'नें पोथियें च। केह् पोथियां न एह्? एह् सब्भै संस्कृत च न। ओह् ते ठीक ऐ, पर एह् पोथियां किस बारे च न? शिव महाराज दे बारे च। दस्स हां मिगी। एह् बड़ियां दुर्लभ पोथियां न। में नेईं दिक्खी सकदा। गुरु जी ने आखेआ ऐ, इ'नेंगी सांभियै रक्खना। में खाई ते नेईं लैना इ'नेंगी? जी ओ। जरा नांऽ ते दस्स हां इ'नें पोथियें दे। एह् शिव स्तोत्रांजलि ऐ। इसी उत्पल देव ने लिखे दा ऐ। एह्दे केईं श्लोक ते बापू होरें बी पढ़े दे न। तुगी पता ऐ, ओह् बी शिव भक्त न। एह् दूई पोथी भारत मंजरी ऐ। इसी महाकवि क्षेमेंद्र ने लिखे दा ऐ। एह्दा नांऽ में बी सुने दा ऐ। एह्दे च महाभारत दियां कथां न। हां, एह् बड़ी मशहूर कताब ऐ। इसदे बारे च सारें गी पता ऐ। एह् त्री कताब अभिनव गुप्त दी लिखी दी ऐ, तंत्रालोक। तूं तंत्र बारै बी पोथियां पढ़नी ऐं? गुरु जी ने मूंह जबानी मता किश दस्से दा ऐ। तेरे गुरु जी चंगे माह्नू नेईं। एह् केह् आखा दे तुस? जेह्ड़ा माह्नू तुगी तंत्र मंत्र सखांदा ऐ, चंगा कि'यां होई सकदा ऐ? तुसें गी ऐसी गल्ल नेईं करनी चाहिदी। हून तूं मिगी दसगी जे मिगी कैसी गल्ल करनी चाहिदी? में तेरी सारी आकड़ भन्नी देंग। इद्धर लेआ एह् कताबां। एह् केह् करा दे तुस? चल बक्खी हो, बड्डी पढ़ौकल बनी दी, कोई गल्ल सिद्धी करदी गै नेईं। तंत्र विद्या पढ़ग ते सारें पर धौंस पाग। हून पढ़ तूं कताबां, में इ'नेंगी तेरी हंबा कोला दूर उप्पर रक्खी देना ऐ। एह्, इस छत्ती पर। एह् लै, हून पढ़। तुं'दे छंदे, एह् कताबां मिगी देई ओड़ो। एह् कताबां मिगी गुरु जी ने भेजियां न। में तुं'दे पैर फड़नी आं, मिगी एह् कताबां देई ओड़ो। तुस जो आखगे, जि'यां आखगे, में करङ, पर एह् कताबां मिगी देई ओड़ो। में जो बी आखङ, करगी? हां, करङ। ठीक ऐ, में एह् कताबां तुगी देई दिन्ना, पर तूं इ'नेंगी पढ़गी नेईं। नेईं पढ़ङ। मेरी हर गल्ल मनगी? हां, मन्नङ। तां फ्ही एह् लै कताबां, इ'नेंगी परे रक्ख ते इद्धर मेरे कश आ। हून एह् रोना धोना छोड़ ते इद्धर आ मेरे कोल फटाफट। तुगी मेरी गल्ल सनोचा निं करदी? इद्धर आ। मेरे शिव, मिगी पता ऐ जे तुस इत्थै गै कुतै भलेआं मेरे कश ओ, कोल ओ, पर लभदे की निं? दर्शन की निं दिंदे? मेरे शिव, मिगी सद्दा करदे ओ, सद्दी लैओ, पर खीर तुसेंगी में तुप्पियै गै साह् लैना ऐ। जिन्नी मर्जी छुप्पो-लक्की खेढी लैओ, जिन्ना मर्जी तपाई लैओ, आना ते में तुं'दे गै कोल ऐ, समाना ते में तुं'दे गै बिच ऐ। ए महारानी जी! जी। एह् जेह्ड़ा भांडे दा तरंगड़ तेरे सामनै पेदा ऐ, एह् जादू मैंतरा कन्नै निं बझोना। हत्थ ल्हाने पौने न, ओठ नेईं। हत्थ ल्हाओ फटाफट, ते फिरी मैले टल्ले बी धोने न। सारा कम्म ऐ पेदा। जी। जी हां। भैन, एह् केह् भाना बरतेआ? अग्गें ते तेरा दामोदर इन्ने दिन नेहा लांदा। त्रिये-चौथे दिन सम्यान बेचियै आई गै जंदा हा, पर ऐकती ते खासे दिन होई गे न। केह् दस्सां भैन, जंदे होई गलाया हा जे त्रिये रोज परतोई औङ। कोई पैह्ली बारी थोह्ड़ा चलेआं। पर भैने, जिसलै दस्से दे दिनें तक्कर ओह् नेईं परतोआ, तां खीर दमोदर दे बापू गी नुहाड़ा पता लैने आस्तै जाना पेआ। हून ते उ'नें बी 3 दिन होई गे न गेदे, पर कोई खबर नेईं। हौसला रक्ख भैन, आपूं आई जंदे न। पंत होरें दुनिया दिक्खी दी ऐ। तूं अपनी सुद्ध कर। जे खाना-पीना गै छोड़ी देगी तां मांदी पेई जागी। किश खाई लै ते परमात्मा पर भरोसा रक्ख, सब ठीक होई जाग। ओ भैने, जिन्ना चिर ओह् डैन साढ़े घरा च थड़ी बैठी दी ऐ, किश ठीक निं होई सकदा। ओह् उसी दुमड़े दा फड़ियै बाह्र कड्ढो। उस्सै ने खान लाया जे असें सारें गी। साढ़े घरा दा थेह पुट्टी रक्खी दित्ता उसने। जऊं जान देओ, उसी घरा बाह्र कड्ढो। ओ में ते आखनी आं, घरा दा केह्, इस ग्रां दा गै बाह्र कड्ढी देओ उसी। लल, लाड़ी आ कुड़ै, तुमी रुट्टी दा ग्राह् खाई लै। मड़ो, किन्ने दिन होआ तुसें जात नाला कीते दे। दिक्खो हां, केह् नुहार निकली आई ऐ। ओ भैने, इ'यै नुहार ते असेंगी लेइयै बेही गेई ऐ। इ'यै ते ओह् डैन ऐ, जिन्न साढ़े सारे टब्बरा गी खाना लाया ऐ। आह, आह, तेरे दुमड़े पलेस पां। आह, तेरे दुमड़े पलेस पां। तुई बी लग्गे पता, हैं? ए भैन, एह् केह् करा नी? छोड़ इसी। इसदे च इस बेचारी दा केह् कसूर ऐ? छोड़, में आखा नी आं। चल परे हो। भैन, भैन, छोड़ी देओ मिगी। अज्ज में इसी जानों मारी देना जे। मारी देना जे इसी जानों। किश होश कर भैन, दिक्ख हां, केह् गुच्छा होइयै बेही रेह्दी ऐ बचैरी। वाह्, भली दनाई तेरी, जे अस लागै निं होचै तां तूं ते मारी गै ओड़ी दी ही। एह् केह्? एह् उट्ठियै बाह्रै गी कुद्धर चली पेई ऐ भैन? जान दे बतरनी गी जित्थै जंदी ऐ। उ'आं निं ना भैन, गुस्से च किश ऐब-नैब करा करदी ऐ ते साढ़ी खलासी ते होग नी। शुभ-शुभ बोल भैन, सब ठीक होई जाना। मेरी सस्सू ने मिगी इन्ना की मारेआ ऐ? मेरे शिव, मेरे अपने शिव, तुस बी ते नेईं दसदे जे आखर गल्ल केह् ऐ। कि तुं'दे तगर पुज्जने आस्तै सारियां तोह्मतां झेलन पौंग, बेदोशें गी मारां खानियां पौङन। जेकर तेरी इ'यै मर्जी ऐ, तां इ'यै गै सेही। तेरे तगर पुज्जने दा मिगी एह्कड़ा रस्ता बी हस्सियै कबूल ऐ। शिव, शिव, शिव मेरा ऐ, तूं मेरा ऐ। एह् केह्? एह् फ्ही उस्सै चाल्ली दा चाल पवा करदा ऐ। चाल पवा करदा ऐ जां परतक्ख लब्भा करदा ऐ? परतक्ख लब्भा करदा ऐ जां मेरा बैह्म ऐ? नेईं, एह् ते परतक्ख लब्भा करदा ऐ। ओह् दूर जंगलै च बुच्चड़ियें दे रुक्खें दे मझाटै इक दरेआ बगा करदा ऐ। एह् ते उ'आं गै जि'यां मिगी पैह्लें बी केईं बारी लभदा ऐ। भलेआं उ'आं गै दरेआ खब्बे पासै आवा करदा ऐ ते सज्जे पासै गी जंदा ऐ। कुतै मिगी टबला ते नेईं लग्गा करदा? दनां अक्खीं मलियै लां ते थोह्ड़ी अग्गें चलियै दिक्खां। एह् केह्? दरेआ ते उ'आं गै बगा करदा ऐ ते ओह् दूर दा इक कश्ती बी औंदी लब्भा करदी ऐ। एह् ते इद्धर गै आवा करदी ऐ। बिच्च कोई बैठे दा बी ऐ। हैं? एह् ते मेरा घर आह्ला ते उसदे पिता न। कश्ती दे पत्तने पर आई लग्गे ऐ। एह् दोऐ उतरा करदे न। हां, में चलियै अपनी सस्सू गी दस्सां जे ओह् आवा करदे न। केह् दस्सां भैनो, मेरे कनेह् खुट्टे भाग न। जागत ब्याहियै बिपता छेड़ी लेई ऐ। एह् मेरेआ परमात्मा, एह् तूं साढ़े आस्तै केह् रक्खी दी ही? असें नेह् केह्ड़े खुट्टे कर्म कीते दे हे, जेह्ड़ा तूं असेंगी नसीता ना ऐ? नेहा की सोचनी ऐ भैन? ते होर केह् करां? मिगी ते होर कोई राह् निं लब्भा दा। हे परमेश्वरा, मिगी सली की निं लैंदा? हौसला रक्ख भैन, हौसला रक्ख। ओह् दोऐ नगरा परतोई आए न, बेड़ी च उतरी गे न, घर पुज्जने आह्ले न। नेईं, तूं उ'नेंगी कुत्थै दिक्खेआ? हुनै गै जदूं तूं बाह्र गेई ही। पतन ते एड्डी दूर ऐ, कि'यां दिक्खेआ तूं उ'नेंगी बेड़ी परा उतरदे? दस्स, कुसलै गेई ही तूं पतन? ओ शदैने, कैसी साढ़ा थेह् पुट्टन लाया ई आ? में एह् केह् करी ओड़ेआ? मल्ले दियां सारियां जनानियां इसलै इत्थै बैठी दियां न। केह् सोचदियां होङन मेरे बारे च? में इत्थै गल्ल निं करनी चाहिदी ही। शिव, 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 तेरी लगन च इन्नी सुधिया गै कुसी ऐ जे कुत्थै केह् आखना ते केह् नेईं आखना। तेरी लगन च शदैन ते होई गै गेदी आं। पैह्ले थोह्ड़े लोक आखदे हे, हून मते आखङन। केह् फर्क पौंदा ऐ? शिव, तेरी लगन च मिगी सब मंजूर ऐ। केह् गल्ल ऐ बै? इन्ना साहो साह् की होए दा ऐ? पंत होर आवा करदे न, दामोदर गी कन्नै लेइयै। मड़ो भैन जी, इस पंता दे मुंहै दे चाले दिक्खे? भैन जी, कोह्दी लल दी गल्ल करा दियां क? होर कोह्दी करनी भैन जी, दिक्खने गी किन्नी सूध लगदी ऐ, पर दिक्खेआ, है किन्नी कसबन ऐ। मड़ो, इस कि'यां पता लग्गा जे पंत होर बेड़ी पर पत्तन उतरी गे न ते हून घर आवा करदे न ते कन्नै दमोदर बी ऐ। एह् भूत विद्या नेईं तां होर केह् ऐ? दामोदर दी मां सच्च गै आखदी ऐ, लाड़ी जानदी किश जरूर ऐ। जानदी ऐ सिर मां दा। जानदी होंदी तां सस्सू कोला मार खाइयै इ'यां पसलियें गी सेक निं दिंदी रौंह्दी। सस्सू गी लुंगने होंदा पाए दा। भैन जी, तुस मन्नो ते भाएं नेईं मन्नो, पर दाली च किश काला जरूर ऐ। भैन जी, दामोदर दी मां ते सिरै दी बैह्मन जनानी ऐ। उसी ते मासा-मासा गल्ला शक्क करने दी खोह् ऐ। मन्नी लैता भैन जी, पर चैन चक्कर ते लाड़ी दे बी ठीक निं हैन। उसी मनुक्खें च बौह्ना ते भाखा गै नेईं। इक्कली अपने अंदर कोठी बड़ी दी रौंह्दी ऐ ते दीया बालियै किश पढ़दी रौंह्दी ऐ। पोथियां ते भैन सिद्ध महात्मा बी पढ़दे न, तां केह् ओह् सब डैन होंदे न? नेईं भैन जी, एह् कोई डैन-शैन निं ऐ। सूध ऐ, सूध। ते सूधें दी परमात्मा बी मदद करदा ऐ। उं'दे मुंहां ऐसियां गल्लां खुआई दिंदा ऐ जे लोक चबात बुझदे न। परमात्मा कन्नै लगन होई जा तां बी ऐसा होंदा ऐ। परमात्मा दा नांऽ ते अस बी बथेरा जपने आं भैन जी, पर असेंगी ते कदें ऐसा आगमन निं होआ जि'यां लल गी होंदा ऐ। नांऽ जपने च ते सच्ची लगन च बड़ा फर्क ऐ भैन जी। जदूं में इत्थुआं नगरा आस्तै निकलेआ तां सब ठीक गै हा, कुतै कोई गड़बड़ नेईं। बेड़ी घाटे पर लग्गी तां में सारा समान इक पासै रक्खियै मलाह गी पैसे दित्ते, कुसै पांडी दा इंतजार करन लगा। समान मता हा ते इक्कलै मेरे बस्सै च नेहा जे लेई जां। इन्ने चिरा गी चानचक्क खलबली मची गेई। चबक्खै नाठ जन पेई गेई। चीकदे करलांदे लोक इद्धर-उद्धर नस्सन लगी पे। फ्ही पता निं केह्ड़े पासै दा इक सपाही आया ते तलवार लुआरी-लुआरी जोरें-जोरें आखन लगा, "नस्सी जाओ, नस्सी जाओ, अपने-अपने घरा नस्सी जाओ। अली शेर दियां फौजां शैह्रै च आई गेइयां न। जमशेद अपने मैह्ल छोड़ियै नस्सी गेदा ऐ।" एह् सुनियै ऐसी हुल्ल पेई जे आस्सै-पास्सै जिन्ने बी लोक हे, पलै खिनें च गैब होई गे। मेरी ते समझा गै किश निं आवा दा हा जे केह् करां। फ्ही उस्सै बेल्लै दूरा किश सपाही औंदे लब्भे। में नस्सने दी ध्याई। ओह् अपने समाना पासै दिक्खियै नस्सने दी आह् निं पेई। फ्ही में सपाहियें अ'ल्ल दिक्खेआ। ओह् त्रै जने हे। उ'नें त्रौनें रलियै कुसै गी चुक्के दा हा। ओह् मेरे अ'ल्ल आए ते कोल पुज्जियै हुकम दित्ता, "इद्धर आ ते इसी चुक्की लै।" मेरे ते जि'यां प्राण गै निकली गेदे हे। उत-बुत बने दा खड़ोते दा रेहा। इन्ने चिरा गी ओह् मिगी मुड़ियै बोल्लेआ, "में सुनेआ नेईं, में केह् आखेआ?" में चुप-चपीते अग्गें होआ ते उ'नें त्रैनें रलियै मिगी जख्मी सपाही चुकाई दित्ता। फ्ही में उं'दे मगर-मगर चली पेआ। फ्ही इक नवेकले घरै कोल पुज्जियै ओह् खड़ोई गे। एह् घर ठीक ऐ। इक ते पसीता ऐ ते दूआ लगदा ऐ घर बी कोई नेईं ऐ। बाह्रा सौंगल चढ़ी दी ऐ। हां, इ'यै गै सेही होंदा ऐ। ओए, बाह्र खड़ोइयै केह् लाने लाई जा'रदे ओ? अंदर चलियै की निं दिक्खी लैंदे? केह् दिक्खना ऐ? आओ अंदर। तुम ही आ ओए। लेई आ इसी बी। आ, इत्थै इस बग्गू पर लटाई दे इसी। ते किश पानियै दा प्रबंध कर। पानी त्रोंकगे ताइयें इसी होश आनी ऐ। लोहू किश मता गै बगी गेदा इसदा। अजें बी थमोने दा नांऽ निं लै 'रदा। बे पानी। जी, एह् लैओ। त्रोंक इसदे मुंहा पर। आ इ'यां। थोह्ड़ा हिल्लेआ ते ऐ। आ, थोह्ड़ा पानी नाड़े जाता च पा। आ, बल्लै। एह् ते जयनंदन ऐ, मेरा बचपने दा मित्तर, जिसी घरा निकले दे किन्ने ब'रे होई गेदे न। कोई खबर सुर्त गै नेईं भेजी इन्न। पर एह् इन्न दाढ़ी कनेही बधाई लेई दी? अपना हुलिया किश होर गै चाल्ली दा करी लेदा इन्न। पता नेईं मिगी पछानदा बी ऐ जां नेईं। पर पछानग की नेईं? आखर मेरा बचपने दा मित्तर ऐ। ओए सुन, कोई कपड़ा लेइयै न्हाड़े जख्मै उप्पर ब'न्नी ओड़, इसदा लोहू बगना बंद होई जाग। जी। इसी बी थोह्ड़ी होश आई ऐ। सना, कनेही डौल ऐ? इसदे अ'ल्ल बिटर-बिटर केह् दिक्खा करना ऐ? एह् असेंगी पत्तने उप्पर लब्भा हा। उत्थुआं इत्थूं तक्कर तुगी चुक्कियै इन्नै गै पजाया ऐ। दामोदर, तूं इत्थै कुत्थै? तुस इक दूए गी जानदे ओ? लै भाई, एह् ते खरी गल्ल होई। मेरा मैह्लें पासै जाना बड़ा जरूरी ऐ। ओए सुन, इसदे जख्में उप्पर कपड़ा ब'न्नना नेईं भुल्लेआं। इन्नी गल्ल आखियै ओह् सारे शपाही टुरदे होए। में अंदर धफोली-धफालियै इक कपड़ा लेआ ते जयनंदन दे जख्में पर ब'न्नेआ। पर उसदा खून बगना बंद निं होआ। अंदर इक थाह्रा मिगी पंज-सत्त बदाम पेदे लब्भे। में उ'नेंगी भन्नियै जयनंदन गी गिरियां खलाइयां ते थोह्ड़ा होर पानी पलेआया। जयनंदन औह्दे ते स्हूलतें दे लालचै च आइयै तौकीर होई गेदा हा। उसने इस्लाम कबूली लेदा हा ते अली शेर दी फौजा च औह्देदार हा। शाही फौजें कन्नै लड़दे-लड़दे जख्मी होई गेदा हा ते मेरे सामनै उसदी नुहार पीली फंग होंदी जा करदी ही। ना ते उत्थै कोई दवा-दारू दा गै प्रबंध हा ते ना गै उसदा खून बगना बंद होआ करदा हा। फ्ही लागै-देगै खाने गी बी किश नेहा। जयनंदन लगातार मौती कन्नै लड़ा दा हा। पर आखर छेमें दिन उन्न हथ्यार सुट्टी दित्ते ते सदा लेई अक्खीं मिट्टी लेइयां। हून मेरे कोल होर कोई चारा नेहा। में उत्थूं निकलेआ ते पत्थनै पासै चली पेआ। डिगदे-ढौंदे कुसा चाल्ली पत्थना पर पुज्जा ते पानी पी-पी गुजारा करदा रेहा। फ्ही बापू होर आए। हुनै तुस सुना करदे हे डोगरी रेडियो धारावाहिक लल देद दी त्री कड़ी। भाग लैने आह्ले कलाकार हे जे आर सागर, मोहन सिंह, वर्षा सूरी, सीमा कमल, सुभाष जम्वाल, अंजना मिश्रा, हिमांशु, रितु मनहास, सोनम राजपूत ते संजय। श्री वेद राही हुंदे उपन्यास लल देद पर आधारत इस धारावाहिक दे रेडियो रूपांतरकार हे मोहन सिंह, संगीत ते ध्वनि मुद्रक कुलदीप सप्रू, प्रस्तुति ते निर्देशन सुदेश के वर्मा। चौथी कड़ी लेइयै फ्ही हाजर होगे। नमस्कार।